गड्डी भाई गोर गड्डी, सासू छोटी बहू बड़ी, इतणै सासू पाणी नै जा, इतणै बहू गिंदोड़े खा, खाती जा मटकाती जा, सासू के सर लाती जा। आ जा बड़ी बहू आगा नै भी। ले, बीच वाली। मेरी आरती पहले होगी, मैं छोटी हूँ। देख बेटी, छोटी का सब तो बाद में होगा, ये बीच वाली का माँ, तू ही ना, आ जा ना, आ जा। माँ, चल, आरती कर। मैं बड्डी हूँ अर पहला बड्डी का होगा। आ जाओ जी। ए, थारे दोनों मां अकल कोनी, न्यू ही लड़ती रहो हो। उरे ही बटेऊ। आ री माँ। हाँ। तू इनका करे, फिर हम पर्चियां में लिकड़े थे, पहले म्हारा करे ना। फिर एक ना रे बेटा। साइड हो तो। पाछे में गेट चाल गया, किड़े का इंजेक्शन लाओगी तू टीका। लालू दे री माँ साइड दे ही। तन्नै शर्म लिहाज है या नहीं है थोड़ी बहुत ही? वहां तो सबकी में हड़प के बैठे गई थी, उरा भी न्यू ही चाहवे है के छोटी हूँ मैं, उरा मेरा हक पहला बणा है। अपनी चोंच नै बंद कर ले, मेरा बटेऊ का तो पाछा में लागी, तेरा चिक चिक हो रही है। ए, मैं बड्डी सूं, आई समझ में? फिर सिर पे चढ़ेगी। हाँ, तो मैं पहले जाऊंगी। फिर जा, कौन नाटै तन्नै? माँ, टिक्का कर। न्यू ही कर टिक्का, टिक्का मेरा होगा। क्यों? हे भगवान। मैं क्या, ये बावली वाली माँ। ए। ये ले, मैं पैर का मेरा नहीं बना, अपना क्या बना है? चल ना तू। ले। ओ राम। क्या करके मानेगी तू? क्या करके मानेगी तू? पहले तू देख तेरे ड्रामे, तू क्या करण लाग रही है, ठीक है? भाभी, तेरा तो खसम उल्टा हो गया। हाँ, पति देव, मेरे लवा। गोदी में बिठा ले, गोदी में, आरती तार ले। मेरा बटेऊ तो मन्नै ठावेगा गोदी में जी। हाँ, बेशर्मी की सारी हदें पार कर दी। आई समझ में? अरे कितना चुगलिया है, हैं? ये तो न्यारी न्यारी नस्ल आगी। माँ, मेरे आली तो किम्मे कोनी बोला, चुपचाप ही खड़ी है। ओहो, तेरे आली, तेरे आली तो फेरा तले करीब ते सब दंगल इसने पाड़ रखे सब के मैं। मैं न्यू कह रही हूँ, थोपड़ी बंद कर ले, सिर पर चुन्नी तो तेरे टिकती नहीं, खसम उड़ा बड्डी हूँ, शर्म कर ले, तमीज कर ले। और नहीं थप्पड़ मारूं, ठीक है? चुप हो। अरे रुक जा ना बेटा, शर्म कर। ए, अरे, कोई आरती करो ना करो, आइयो जी। माँ, ले जा ना, जा। बड़ा साका है, तू भी डट नहीं सके थी। तमने जाना आगे? जाओ। जाओ, जाओ, लिकड़ो। अरे बेटा, बड़ो ना। जाओ, फिर मन्नै लिकड़ना पड़ेगा। राम राम। ए बेटा, राम राम थारी। हाय भगवान, थारा भला करा भगवान। शर्म होया कर आदमी के। हाय। कोई सा कहे कौन जमा बेच के खा रखी है। बेटा, या बावली कित्ते लिया है? माँ, रुक जा। तै बेरा नहीं के ले न्यू कर खड़ी हो जाए। ओ ले भीतर ने। बड़ी सै फिर, बड़ी हूँ मैं, बड़ी। एक भी लक्षण कोनी बड़ी आला इसमें। ना रे, या बहू तो कामल लिकड़ी, ये तो दोनों निरभाग सै। क्या है कामल सै? तीनों आन दिखा दिया सांगू गेट पांदे। फर्क सै फिर भी। हाँ, हो रहा फर्क। चल भीतर ने अपना। चाल। इन्हें ठा ले बर्तना ने, पड़ोसी कोनी आऊं ठाण। यो भी काम मेरा है सै। हमारे यहाँ फगवा फगवा। फिर अच्छा ए बेबे, के बताऊं, मन्नै इतनी समझा के भेजी थी कि तेरी बुआ ने उसने करवाया सै रिश्ता और उसकी रिश्तेदारी सै उड़ै, और थम इतना जुलूस ना काढ़ियो। पर वह छोरी, वह तो मेरी नाक कटवा के मानेगी। जी तो ऐसा करे है, अक उड़ै जाके तीनवां की घेटी में उठा दिया हूँ। पर के करूँ, मेरे में खोट लिकड़ेगा। औलाद ने कोई ना कहवे किमे भी। ठीक सै बेबे, देखूंगी। आण दे उसकी सासू का फोन, के कहेगी। हाँ, हाँ, बात तो तेरी साची है, पर इब एकदम सीधी थोड़ी कही जा है। उनका घर की तो न्यू देखूं, चलो तार के कब है के कदे समझा बुझा लियो। ठीक सै बेबे। इब के हो गया माँ, किसका फोन है? अरे उस रामरती की ननद का फोन था तेरी बुआ का। न्यू कहती उसने, उनने तो भीतर बड़दे अर जलूस काढ़ दिया तीनवां ने। वा बोली पहले मेरा आरता कर, वा बोली पहले मेरा आरता कर। देलिया मैं न्यू बोली उसकी सासू के पखोड़ पाड़ने खड़ी होगी। अर सारा गाम तमाशे देखा था, कोई गीत गाण आली लुगाई नहीं डटी उनके। के करूं न्यू बता, कर दिया ना वो एक काम, इतनी समझा के भेजी थी मैंने। माँ, ये नाम नाम की बड्डी है, इनमें संस्कार तो रत्ती भर का भी नहीं। संस्कार नहीं, शर्म होया करे आख्या नहीं, अर वो उनके सै कोनी। मन्ने के न्यारी उनते किताब पढ़ाई संस्कारां की, सदा उनके न्यू कही सै, अक ऊंच नीच ने देख्या करो। जब तो माँ तने अंत खुली छूट दे रखी थी। हाँ बेटा, तू भी मन्ना ही कह। हाँ। माँ बेटा के घुट घुट बतलाओ सो, मैं तो उनका सारा का हिसाब करया, टेंट आला का भी, हलवाई का भी। अर तू एक बता, छोरी छारियां ते पूछी कि नहीं, जाऊँ पूछ पाछ की ठीक सै के? इब एक हिसाब और कर दे। क्या का हिसाब करना रह गया इबे? तेरी बेबे कोनी रामरती, और उसकी ननद सै वा पड़ोस में, उसका फोन आया सै, न्यू का रैली काढ दी सासरे में जाके। बताओ, अभी न्यू खुंड बजा रही है, उन्हें नू नहीं बेरा, भाई हम बिराणे घर जान लग रहे हैं, पूरा के इज्जत रह जाएगी अपनी। अरे बिराणा तो यो था, वह अपना घर गई है, अपना घर आई कोनी, न्यू का घर देखा बाप घर, अर बरतै आप घर तो, अपणा घरां तो सुसरा ढंग तै बसा ले, पर ना, हमने मार के छोड़ेंगी ये छोरी। एक बात बताऊं, छोरियां नै चाला कर दिया, तोते की ढाळ समझा के भेजी थी, अक बेटी उड़ै जबान नहीं खोलणी, चुपचाप रहणा सै, लेकिन वह कोनी मानै, बेरा कोनी के बढ़ रहा उनमें। पता नहीं कदी कोई गीत गाण आली लुगाई भी ना आई, इतनी भुंडी जुलूस काढ्या सब, ले थाली लोटे मारे बगा के न, वा उस तै आगै, वा उस तै आगै, घोड़ा छूट गई। अब उनका आप ही नै उड़ै तो बेरा आया था, मखा उड़ै जाके ब्याह पाछे तो डट जाएंगी, वो घोड़ी उड़ै भी कोनी डटै। तै तो ना कहवै स्याणा, तेरे मुंह तै तो आच्छी ना लागै। के कहूं तो और जी नै दुख पावड़ा, ये तड़कै उलाहणे आवैंगे उसकी सासू के अर बटेऊआं के, वो कौन ओटेगा? अर वो तड़कै नू भी कह देंगे, ले जाओ धरिया नै, जिद के कर लेगी। जब जामी सै तो उलाहणे भी ओटांगे, और धक्के तै कोई न्यू कहवै है के? कोई माँ बाप न्यू चाहंदा हो अक म्हारी औलाद कोई बुरा काम करे? सब माँ बाप न्यू सोचै हैं अक म्हारी औलाद का अच्छाई में सब तै पहले पेज पर नाम आवै। एक औलाद आदमी का खुली आंख्यां का सपना होवै है और आदमी सो के सपने लेवै, पर औलाद के ऊपर उम्मीद हो, अर म्हारी उम्मीद तो सदा ही टूटी लिकड़ी। सदा कोनी मन। यो रिंगट सै ब्याह पाछै, यो के बेरा किसे के पैतरे बदलेगा। अरे यो तो ठीक सै मारया कुट्या, मन्नै तो डरावण का लागै सै, तड़कै अपणी छाती पै आ बैठी तो कित्ते जोगे कोनी रहवांगे। ठीक सै, मैं कह दूंगी इसने, फोन करके कह देगा उसने, आपकी मौसी ने, मौसी बोली है ना। करिए बात, दिखां किते इनके सुलझ ज्या सौदा, ना उलझ गया ना तो फिर समझ में कोनी आवैगी अपणे के करणा अर के ना। वो तड़कै भात मोड़न जाऊंगी मैं, वो लाडू लुड्डू आऊंगी और तोल ताली कर दे किमे, वो तो काम ना मेड़े। ले वो घाल दूं मैं, और के करूं। छोरे नै कह दिया, वो कट्टा दे देगा, घाल दियो लाडू लुड्डू। ठीक। छाती फूंक राखी सै। वा तो सारी बात ठीक है यार, मैं समझूं हूँ, लेकिन फिर एक चीज और भी है ना, तू बड़ी है, बालक सै यार तेरे आगे तो वे, पहले वे एंट्री कर लेती, वे आरता करवा लेती, बता के फर्क पड़ता अपने? भाण कोनी हो, मेरी जिंदगी में ग्रहण है, भाण के नाम पर धब्बा है। किसी बात करण लाग रही गुंजन? देख कितनी अच्छी बात है यार, तम तीनों भाण एक घर में आई हो। मैं तो न्यू सोचूं था, मैं बहुत बढ़िया है भाई, दूसरे घर क्या हो तो आपस में फिर बने कि नहीं बने, कुछ होवे कि नहीं होवे, कदे लड़ाई हो जा। तम तो तीनों भाण हो, किसे ढाल रह सको हो, वा नहीं माने तू मान ले, तै नहीं माने वा मान ले, कोई भी किसे ढाल हो जाता काम। मैं तो सारी जिंदगी ही मानती आई हूँ, हमेशा चुप रही हूँ। पता है, मेरा बाप एक बात कहा करे, बड़ा जो है ना, बड़ा नाम लेना नुए कोनी, एक जिम्मेवारी हो बड़ा के ऊपर। और जो बड़ा हो गया ना, वो बड़ा नहीं, वो जिम्मेवार आदमी हो जाए। उसने घटी बढ़ी का सारा का ध्यान रखना पड़े। तो मैं ही क्यों ध्यान रखूं? वो मेरी फीलिंग्स का ध्यान नहीं रख सकती के? कपड़्यां तै लेकर नै हर एक छोटी छोटी चीज इन्नै हड़पी है। अर मेरी लाइफ का तो आज सब तै बड़ा दिन था। अर इन्नै के करया? राखी बड़ी भाण की इज्जत। बड़ी भाण ने के करया? राखी छोटी भाण की इज्जत। मैं भी बड़ा हूँ ना घर नै, किस तरह खड़ा रहा मैं चुपचाप पीछे। छोटा का मतलब बेरा के हुआ है? संभाल कर रखना। जब आपका रिश्ता करया था ना, बेरा के सोची होगी माँ बाबू ने कि तीनों भाण एक घर में जा हैं, सुख तै रहूंगी, खुश रहूंगी। जब उन्नै न्यू बेरा पाटेगा कि गेट पे जाते तमने यो ड्रामा करया है, क्या बीतेगी उनके ऊपर? काफ़ी बार बेरा के होया करे गुंजन, जिंदगी अपणे खातर नहीं जीणी पड़े, जिंदगी दूसरा खातर भी खुद नै जीणी पड़े। और मैं या चीज़ मेरा बाप नै मरण के बाद अच्छी ढाल समझ गया था। नहीं, जबान मेरे भी थी, मैं भी बोल सकूँ था उनतै, जिस तरह वे कूद कूद गावैं थे दोनों भाई मेरे। लेकिन उन्हें धमकाऊंगा ना, तो अपने ऊपर गलत प्रभाव पड़ता। ये मैं कोनी बोल्या ना, जिंदगी भर उनकै शर्म रहेगी, भाई कोनी बोल्या म्हारे आगे। तो मैं क्या करूँ? कुछ ना कर, बालक है, बालक की ढाल रख उन्हें यार। वो बालक सै? वो सारे घर में उधम मचा गेर देंगे अगर जै नहीं धमकाऊंगी तो। अर इब खींच दी तो बढ़िया रहेगा, ना तो किसी नै कोनी थापै, दोनों जणी एक सी हैं। हर चीज का टाइम होया करे, धमकाण का भी टाइम होया करे। नू नहीं कि छोटी छोटी बातां पे कहण लाग जा आदमी। एक बात बता, अपने माँ बाप ने अपने को जन्म दिया, के आपां नै छोटे थे जब भी धमकाण लाग गए थे? आपां कितने बड़े हो जावां, उनके खातर बालक ही रहांगे। और अपने तै छोटे कितने बड़े हो जाए, अपने खातर भी बालक रहोगे। ज़्यादा समझाया तो फिर तने बेरा है, ज़्यादा गाई तो गार हुआ है। समझदार तै भी है, पढ़ी लिखी है, इतने में समझ जा। ठीक है, और कपड़े बदल ले, आराम कर ले, मैं इतने बना लूँ, कपड़े चेंज कर लूँ। ठीक है, सीरियस ना लिए मेरी बात ने, लेकिन सोचने की बात है। ठीक है। मैं न्यू कह रहा था, ले पहले तो घूंघट ठाण वाली रस्म कर ले। फिर मुंह दिखाई भी देनी चाहिए। हाँ, तो मुंह दिखाई भी दूंगा, गिफ्ट ले रखा है तेरे खातर, अलमारी में धरया है, थोड़ी देर में दे दूंगा। तो फिर वो अलमारी में धरा के करे है, लेके आणा था आपने। यार, तुमने माहौल ऐसा बना दिया इस मारे। माहौल? और? हमने किसा माहौल बना दिया? एक बात बताओ थम, जुकर घर में 16 पां धर के आगे न बढ़ा करें, इसका मतलब तने बेरा के होया करे? अक सारा जीवन कोई भी गलती ना करें, इस परिवार की खुशियां ने बना कर रखें, सुख समृद्धि ल्यावें। लेकिन तमने तो घर प्रवेश ते पहले लड़ाई झगड़ा कर दिया। मन्ने तो इस बात का मतलब ही ना बेरा था। चाल माँ ते कह दे, दोबारा घर प्रवेश करां, मैं 16 पां धरूंगी भीतर। दोबारा क्यूकर धर लेगी? जीवन में यो काम एक ए बार होया करे। फिर मन्ने दूसरा ब्याह करना पड़ेगा। तुम पागल सो अक जानबूझ के बना रहे हो? मैं पागल कोन्या, मेरी भाण है ना ये, इनने दिमाग खराब कर दिया। ये तो घर ही लड़न लगी थी फेरां पे। तो थारे घर की लड़ाई थी, घरां निमटे के आणा था, आड़े आके क्यों लड़ो? तन्ने मेरा आड़े तो दूसरी लड़ाई थी, पड़ोस के कहंगे, तम भी उल्टी बात करो हो। पड़ोसी बटेऊ मेरे हो पड़ोसियां के? छातां पर चढ़ चढ़ देखें, यार बेइज्जती तो म्हारी भी है। ले, इसमें बेइज्जती वाली कौन सी बात है? ठीक सै, मेरी भाण ने कहवै थी पहले मेरे टिक्का कर, छोटणी ने कहवै थी मेरे टिक्का कर, सबका अपनी हो ही जाया करे, तो जिद होया ही करे। अब मेरे ते एक बात बता, बाबू अपणा बालकां ने मेला में लेके चला जा, सबकी पसंद अलग अलग होगी। जद ए खिलौने लेके आंदे होंगे, वाहे म्हारी भाणां में है। बाकी वे दोनों ना बेकार है, दिमाग कोनी उनमें, पागल। देख, मैं चाहे बेकार हो और चाहे अच्छी हो, लेकिन मैं तेरे ते या उम्मीद करूंगा, अक पहले की जो थारी लड़ाई झगड़े होया करते ना, उनने भूल के और इस घर में थारा नया जीवन है, आड़े लड़ाई झगड़ा ना करो। ठीक है, ना करूंगी पति देव जी। और बताओ। मैं एक तो तेरे ते छोटी है, एक तेरे ते बड्डी है। छोटी के मैं कह दे तो न्यू सोच लिए एक बालक सै, हैं? और बड्डी के मैं कह दे तो न्यू सोच ले के मन्ने के मैं फायदे की एक होगी म्हारे। ठीक सै जी, चिंता ना करो, इस घर की और आपकी दोनों की इज्जत का ख्याल रखूंगी मैं। मन्ने तेरे ते यही उम्मीद थी, अक तू मेरी बात ना इनकार ना करे, मेरी बात मानेगी। और देख, इब तेरा ब्याह हो गया और आज ते तेरा नया जीवन शुरू हो गया, और नए जीवन में कोई भी उल्टा काम नहीं करना। और इस तरीके ते रह के दिखा दे, अक सारे गाम में न्यू हो जा, फलाने की बहू वर्गी को बहू कोनी। टेंशन ही ना लो, न्यू ही रुक्का पाटेगा। देख, परमात्मा ने तू मेरे खातर इतनी सुथरी बनाई है, हैं? इतना सुथरा तन्ने घर बार मिला है, सारी चीज मिली है, तो अच्छे काम कर, अच्छे संस्कारां के साथ अच्छे तरीके ते जीवन ने जीवेंगे, एक मिसाल पैदा करेंगे आपां। ठीक सै जी, मन्ने प्यास लाग रही, मन्ने एक गिलास पानी ल्या दो। तुम तो सारे बैठे हो तुम। अरे, इब तो तेरा घर है यो, सारी चीजां का तन्ने बेरा होना चाहिए। नहीं, नहीं आई, मन्ने एक गिलास पानी ल्या दो। हाँ, मैं पानी भी ल्या दूंगा। अच्छा, खाने की बता, खाना भी ल्या दूंगा हल्का। आज तो मैं ल्या ही सकूँ, आगे तो सारा तन्ने ही करना है। ठीक सै। चल, मैं ल्याता हूँ। ठीक है। चौधरण, राम राम। राम राम जी, राम राम। तेरी छोरियां ने अच्छी बात ना करी। के हो गया जी? तीनों छोरी उड़ै ने ठा के ने ये लिकड़ गी। सुथरी बात करी मन्ने, एक छोरी भेजणी थी थारी, और तीनों जिद्दी कर करके न गई, एक भी नहीं सुनी मेरी बात उनने। चौधरण, मन्ने तो ना कह्या उन तई अक थम तीनों कट्ठी आइयो। मन्ने तो न्यू कहा था, बेबे कट्ठी ब्याह राखी सै, तो यो तो फायदा होना चाहिए, एक आ जा, एक चली जा, एक रह जा, एक चली जा, बारी बारी आ जियो। तो उनने समझा दियो या बात ही फेर। कोई बात ना जी, आण दे, मैं समझा दूंगी, आगे तो इसी शिकायत ना आवे। बस हमने या ही सुननी चाहिए। कोई बात ना, हूँ ठीक सो ना तम? मैं तो ठीक सूं, पूरे गांव में थू थू करवा दी, मेरी बेइज्जती घणी करवा दी। कोई बात ना जी, मैं हाथ जोड़ के माफी मांगू छोरियां की तरफ ते, नादान बुद्धि सै, समझा देंगे। और ये दो दिन के चोचले है जी, कौन आए बैठा है, कौन बुलाए बैठा है। इनने तो घर में बड़ती ए दोनों तीनों ने रोला ए कर दिया। वा उस ताक, वा उस ताक, बेरा कोनी के पागल सा रूप खिलागी वो तो। कोई बात ना जी, थम मासा भी चिंता ना करो, मैं समझा दूँ। ले। ठीक है जी। वो रामफल और आ रहे थे, चाय पी के नरवा तक गए। तू किस ते बतौले मारण लग रही है? वो तो चाय पी के गए, पर तेरी छोरियां ने खून पी रख्या, आड़े मेरा पिया कर दी, ओड़े उसका चौधरण का फोन आया, सब उसका खून पी। ईब के कर दिया उनने? ईब के करे थी, ठा के झोले तीनों की तीनों चाल पड़ी। बेरा कोनी कोड बर तो वो पहुंचेगी। किसने उन ते न्यू कही सै के तम आ जाओ मिलण ने? न्यू कह सै, वा तो न्यू बोली, अक हम तो तीनों जावांगी। वा बोली, मैं जाऊंगी, वा बोली, मैं जाऊंगी, वा। मैं न्यू कहूँ सूं, उनकी शर्म उतर रही सै के? एक जनी आ जा रे, 5-10 दिन वा रह जा, फिर दूसरी आ जा, फिर तीसरी आ जा, बारी बारी। यही बात मैं कहूँ थी, कल तो बात होई थी। अक बेबे, इकट्ठी ब्याह राखी सै तम, एक बात का तो फायदा सै, म्हारा भी आड़ै घर सूना ना लागेगा और ओड़ै भी काम ना बिगड़ेगा। बारी बारी आ जाओ, 10 दिन वा आ जा, 10 दिन वा आ जा, 10 दिन वा आ जा। वा तो बालक बुद्धि करें सैं, नू कोनी अक आड़ै पीर सै, आड़ै तो किम्मी भी बात चाल जांदी उनकी, इब सासरे में ना चालै ये बात। आ जाण दे उन्नै, इन्नै पाए उल्टी भेजूंगी मैं भी, असल की नहीं, देख लिए। जिद्दे मानेंगी, बता क्यूं बेइज्जती करवाण लाग रही सै अपनी, उन्नै के मिलै सै? कल वा सिल्ला आली बहू कहवै थी, बोली इब तो चोंच सी पो री है बगड़ में, बोले छोरी सासरै गई, लड़दी ना सुणी, वा आज लड़दी सुण लेगी। पड़ोसी तो स्याणी सुणाएंगे, अर आधी दमपेड़ा ठावेंगे, इसनै नू कोनी करया, उसनै नू कोनी करया, उसनै नू कोनी करया। मैं नू कहूँ सूं, उन्नै तीखबाजी में बेरा कोनी के मिलै सै, जम्मा समझदार नहीं जम्मी। मैं नू कहूँ सूं, किते जीवन देंगी कि ना, बेरा कोनी। एक भी काम समझदारी आला नहीं करै, पढ़ा लिखा दी, ब्याह दी, फिर भी समझ नहीं आ रही उन्नै। ले, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। आगे आ जाओ तम। मैं नू कहूँ सूं। नू कही थी, मैं कहा टेम्पो कर लो, दोनों की दोनों बेशरम हो रही। ये टेम्पो के दरवाजे को भीतर तार के जाता हूँ। जा ए मेरी माँ, यो गेट भी खोलना नहीं आता है, इतनी बड़ी मलंगनी। रजनी, चुप हो जा। हैं, बहुत हो गई बकवास। बताऊँ ये बे। ये ले। खा खा के नू पड़ेगी। रुक जाओ। राम राम माँ। राम राम थारी। बाबू राम राम। चोखी। मंडेर पर धर दो, सूख जाएगी जिब तार लेंगे। अरे इज्जत रास कोनी आती क्या, आंदे ही राम राम करी है? राजी ना हुई क्या हमने देख के? ना। ए माँ, कदर सींग मारते डोले हैं। मन्नै एक बात बता, इन तक मैं संस्कार कोनी दे रखे के? गाल में जुलूस काढती आण लाग रही है। तेरे बाप नै गाड़ी दे रखी थी। मेरे बाप नै तो गाड़ी कोनी दे रखी थी, तेरे बाप नै दी होगी, उसमें बिठा लाती। ए कोई बात ना, लेकिन किमे बोलण का गुण होणा चाहिए, थारे में तो कुछ भी कोन्या। म्हारे में तो किम्मे कोनी, धार काढेगी तू। मन्नै तो किम्मे ना करणा। म्हारे पे तो किम्मे कोनी, के कर लेगी तू? और तेरे खसम नै करवा रखे होगे 7-8 किल्ले तेरे नाम है, उस तै कह देंदी गाड़ी में छुड़वा देता। कुछ भी ना है, या बड़ी है ना, अड़े भी बड़ी, सासरा में बड़ी, जब जाके जोर दिखावे, किम्मे बस की कोनी तेरे। बस की तो बहुत सै, और जब मैं अपनी आली पागी ना, तो धोतनी ठा ठा के भाजोगी। देख ले इसके संस्कार, यही भी हमने संस्कार सिखावा थी। पहले खुद बोलने के लखण सीख ले तू। रजनी, मैं हाथ ठा दूंगी, बेखर खाना ना बनावे, आई समझ में? बहुत हो गया है। छोरियो। पूरा पहले तू अपने आप को समझ के रही है? धमका दे नहीं ने। मन्ने क्या कर दिया? हाँ, बाबू, माँ ने धमका दे। बाबू क्या करे? हाय, हम तीनों मुंह ठा ठा आगी, वो तेरी सासू के लत्तू पाओगी, तन्ने शर्म नहीं आई? आंधी आनी। अरे ब्याह पाछा तो वो घर सै तेरा, यो घर कोनी। मैं तन्नू बता बाबू, आज तो पहली भी तो वो बना के खाती होगी। के चाहो, के चाहो सो तम? के चाहो सो तम? हम एक डूब के मर जाए क्या मैं? गलती। अगर किते भीतर बड़ने की जरूरत ना है। इब हमने न्यू ना कहा है कि तम आ जाओ। और के करण आई हो? जब थमने एक घर में ब्याह राखी सै, थम बारी नहीं बांध सकती? तो मेरे बाप का घर है, हम छोड़। इनका के है? तम एक बाप की औलाद कोनी? अरे न्यारे न्यारे बाप सै। अरे थमने थारी माँ का चरित्र पे भी आंगली ठा दी। अबे शर्मो। देख ले औलाद। तेरा बाप न्यारा सै, और तेरा बाप न्यारा सै, और तेरा न्यारा सै। माँ, हैं? इस घर में जन्म ले रखा, अड़े नहीं आऊंगा, कड़े जाऊंगे? जन्म ले रखा सै, तेरे बाप की इज्जत राख दी तुमने? अगला घर भेजी थी, थम एड़ा जुलूस काढ के आई हो। बड़दे बड़दे थमने जुलूस काढ़या है, थाली लोटे बगाए हैं, वाह उसतै आगै, वाह उसतै आगै, वाह उसतै आगै। लुका क्यों है बे? इन्ना कही थी आने को। बल्ली ना बने, बाहर लिकड़। माँ के स्यामी आके बात कर। माँ, थमने बेच थोड़ी ना दिया हमें, ब्याह ही तो करा होगा। आ सका हमारा जी करेगा जब, नू थोड़ी ना खुट्टे पर तो भैंस कत्ती भी नहीं। आओगी। कत्ती भी नहीं। ए माँ, मेरा कसूर नहीं। मेरा हाथ पकड़े तू। ए माँ। इतनी बड़ी होगी। यार, नहीं, अब बाबू। मेरा हाथ लगाने की अरे बाबू क्या करेगा? जरूरत नहीं, मेरा टच करने की जरूरत नहीं। बाबू। नहीं आती, ब्याह की छोरी पार्टी। ना, ना। कौन करता, काढ रे। थमने शर्म आवे सै? हैं? थमे ब्याही थी, अर ठा ठा झोले आगी, थारे बटेऊआं के बिना पूछे, बिना तेरी सासू के कहे। एक काम कर, सैनी, जिन पाया है ना, उन्हें पाया ने उल्टी भेज दे। ले, कड़े जाओगी? घर ने जाओ, म्हारा घर। किस तरह जाओगी? बड़ के दिखाओ। अपने आप तो पिटेगी और हमें पिटवाओगी। बड़ो। बड़ेंगी घर नहीं है। बड़ो, बड़ो। मनीषा। बड़ो। मेरा क्यों मारा है? माँ, मेरा कसूर है। ले उसने, ले उसने, ले। पकड़ इसने, मधुमक्खी को छत्ता है, घर से मारो। देख, लोग तमाशा देखे, गेट बंद कर। बाहर निकल। मैं कोनी जाऊं, और मेरी बात सुन माँ, गिरूंगी, गिरूंगी, गिरूंगी मैं। हाँ बेटा, मानू सूं मैं, अक मेरी छोरियां की गलती सै, कोई बात कोनी, समझावांगे उन्हें और उल्टी भेजांगे। किमी तो वो बालक सै, अर किमी नू सै, तीनू मिले है ना, तो जिद्दी हो ज्या हुण के। के करा, कोई ना बेटा। इब आगत है ना, कोई हरकत कोनी करेंगे इसी। हाँ, दाऊ सुथरी ढाळे समझा के भेजूंगा। हाँ, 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 आप चिंता ना करो जी। ठीक है जी। राम राम, राम राम। बटेऊ का फोन आ रहा था। क्यूकर बात करां उनतै? मन्नै तो बात करदे नै भी शर्म आवै, थमनै तो बात तो कर ली। ये मेरा तो समझ में कोनी आ रही। ये तो बटेऊ का आ सै, फिर सासू का भी आओगा, हैं, और वो पड़ोसियां के भी आओगे फोन। सासू का तो आ ही लिया। हाँ, फिर किस किस नै समझावांगे? इननै तो मैं न्यू कहूं सूं बेइज्जती कराया। किसे नै समझाण की जरूरत ना है। तो के करां? लेके डंडा अर इन छोरियां नै घर तै बाहर काढ दे, जब बस सुधरेगी। मैं इननै धमकाए जाऊंगी, ये तेरे मुंह कानी देख देख आड़ै भीतर रह जांगी, भीतर आड़ै जुलूस काढेगी। बिना काम का तमाशा होगा इस घर में। वो छोरा रूस के लिकड़ेगा, वो पहले कह दिया था, अक ये आवेंगी ना तो मैं ना रहूं आड़ै। अरे बात तो ठीक कह छोरा भी, अर मैं न्यू शर्म कर रहा सूं, अक छोरियां पे के हाथ ठावैगा, के हाथ ठावैगा, कन्या सै, फिर ये तो सिर पर खेलण लाग रही है। यो ए बोल दुखी कर गया। सदा का न्यू कह सै, इन छोरियां पे मैं ना हाथ ठाऊं, कन्या सै ये, इन छोरियां पे मैं ना हाथ ठाऊं, कन्या सै ये। कन्या जब कड़ जा है, बाप की पगड़ी का दाग लगा दे है। जब सासरे तै रूस के आवे ना छोरी, तो बाबू नै मुंह लुकोण नै जगह ना होंदी। न्यू ना सोचा के घर तै भाज के चली जा, जिद्दे दाग लागे सै। ठीक है स्याणी, अर ईब तो किमे न किमे इलाज करणा पड़ेगा इनका, न्यू तो ये सारी उम्र दुखी कर लेंगे आप ही नै। न्यू कर, चा पाणी हो रही सै, इन्नै दे के झोला, our new कह, आजा बेबे, बाजार में चालूंगा, थारा लत्ता सिंदरा दुआ के ल्याऊंगा, आ तो गई है। अर इन्नै काढ के बाहर अर कुआड़ जड़ दे। न्यू ए करांगे। बस। चाल फेर, आजा। न्यू के पार पड़े सै। अगले साल अंगूर सही हो जाएंगे माँ। हाँ, अंगूर हो जाएंगे। अंगूर पौधे खूब बढ़िया लाग रहे हैं, मोटे मोटे। उरे नै आ तू एक बारी। बंद क्यां तै कर दिया, चलण दे ना। इन्हें तो फूक दे ठा के ना। गली में जाके देख, म्हारी ए चर्चा हो रही है, 50 लुगाई बैठी सै। के हो गया? के हो गया? ये बहू आई थी ना, लड़ती ए लड़ती भीतर बड़गी। विक्की रे! अर लड़ती ए लड़ती घर तै लिकड़गी। हैं? कितने के ढोल पिटवाओगे? के हो रहा है? क्यां तै रुक्के मारण लग रहे हैं? माँ, देख के क्या है? बेटा, पूरे गांव में चर्चा उठ रही है, अक फलाणे कै बहू आई थी, अर भाज भी गई अर आ भी गई। कुलदीप! जाके ना बहुआं नै लियाओ। माँ, या तो हम बावले हाँ, या तै हो रही है म्हारे गैल। मैं बावली ना हो रही बेटा, मेरी बेइज्जती हो रही सै। तो माँ, इब के करां, उनकै घेटी में गूठा दे द्यां के? माँ, मैं बताऊं असली बात, मेरे लिए तो 1% नहीं जाणा चाहो थी। इन्हर दोनों की, इन्हरली बहुआं की रीस तै वा गई। यो रांड का गुलाम रे। नाश तो तेरी बीरबानी नै करया था। माँ, बेचारी बोली भी कोनी, सांस भी कोनी काढै। तू चुप हो जा, सारी पोल पड़वा लेवेगा। आरता बड्डी का करूँ थी, बीच में बिझकणी सी इसी आई, मेरा कर दे, मेरा कर दे। तो माँ, न्यू तो दुख होएगा फिर। क्यां का दुख हो गया? हो गया। बोल्या कोनी? माँ, और किमे कहनी है? हैं? भाई, इब करणा इब लिया जाके ना तू। ना, और किमे बोल लो, किमे कसर रह रही हो तो। अरे छोड़ो यार इन बातां नै, न्यू बताओ, इब करणा के है? तू भी नाश की जड़ सै, तू भी कम कोनी। सही। अरे घर बसाणा चाहिए, तमने उजाड़ना चाहिए। भाई, मन्नै तो भतेरी तम पकड़ पकड़ के हाथ उस दिन भीतर बड़ गए सरू वाले दिन, तमने रोका ही उस तै कोई सही था। मखा नया नया काम है, समझ जाएंगी, हमने के न्यू बेरा था न्यू बात हो जाएगी। हाँ, तेरा है पर देखे। दुनिया तै न्यारा। हाँ, नया काम जनी तो बिसर बैठे थे बहुआं के बिना। बुला ले, कर ले फोन। भाई, समाधान काढो, होगी जो होणा था। जाके नै लियाओ। माँ, उसका बाबू धोरै फोन कर रख्या हमने। अगले हम थोड़ी बहुत शर्म होगी ना, छोटा बड़ा की लिहाज होगी, तो अपना आप लेके आ जाएंगे। मैं हाथ जोड़ता कोन्या हांडूं किसे आगे। अरे माँ, अगर म्हारी गलती होती ना, तो मैं जाके नाक रगड़ लेता उठै, लेकिन बिना गलती के ना तो मेरे भाइयां नै पैर टेकण दूं, अर ना मैं जाऊं, अर ना तेरी नीची पड़ण दूं। बेटा, गलती तो इन बहुआं ए की सै, उसकी माँ रांड तो मन्नै भी कही थी, फिर उसमें सुधार आवेगा ना, तो आ जावेंगी, अर ना तो बेशक बैठी रहण दे। माँ, मेरी बात सुन, देख, एक तो है ना, ना तो किसे तै गलत बोल, ना कुछ। जिसा उननै कर्म कर राख्या, वे भुगतेंगी। तै क्यां खातर किसे नै माँ रांड कह, किसे नै कुछ कह? अरे बे, एक बात बता भाई, बाहर की लुगाइयां का तो काम कहण का होया करे, न्यू खामखाई चिंता करेगी, हमने भी तकलीफ देगी, न्यू थोड़ी ना होया करे माँ। अरे तो लोगां की तो आदत सै भोंकण की, तम अच्छा करोगे तो भी एक कमी काढ देंगी। कितने लोगां तै पार्टी दी थी ब्याह में? सारा गाम जिमाया था। सारा गाम जिमाया। आधा गाम बेरा के कह गया, इनकी सब्जी में नमक कोनी था। कर ले के पाड़ेगी उनका, पाड़ ले। अरे बोले पूरी सीळी पड़ी थी। बोली बे। कुछ ना करया जावे लोगां का तो। बस तो फिर। फिर भीतर बाहर तो मन्नै जाणा पड़ै है। भीतर बाहर जा, कोई किमे कहने को, म्हारा घर की हम अपना आप सुलट लेंगे। तम म्हारे बीच में सरपंच जवाब दे तू। बात तू खत्म। सुण कै आवेगी तो वो अगली दूनी कहेंगी। अरे माँ, ठीक सै, जुकर परमात्मा राजी होगा ना, अर जुकर वो चाहेगा, न्यू हो जाएगा। बस भगवान पे वो रहो, भगवान पे विश्वास कर, सब किमे बढ़िया होगा। अरे हम गलत नहीं है तो क्यों झुकां भाई, सीधी बात या है। अरे ठीक सै बेटा, बाप उनका आवेगा लेके ना। आणा पड़ेगा माँ, कित जांगे फिर, कित ब्याह देगा दोबारा उनने? अर तीन तीन छोरियां ने कै दिन बैठा लेगा? उल्टी बात कर रहा है। न्यू करड़े रहियो अर सुधार दियो उनने। अर मैं थारे बीच में आऊं नहीं गी। आ लेण दे, आके ढंग ते बिठा के उन ते बूझ लूंगा मैं। एक एक बात का जवाब ले लूंगा, उसकी माँ पे भी, उसका बाप पे भी। अर तन्ने कहूं रै बीच ना, हाँ, घणा बहू की मेर में बोल्या ना, चल तू। तो देख ले फिर। ठीक सै माँ, मैं तो सांस भी कोन काढूं। सांस भी ना काढे। मुंह का ताला लगा लिया बस। हाँ, तन्ने तो मैं फिर भी ब्याह दूंगी। तेरी लाडली माँ। गेल ना बावड़ बावड़ ना देखो, मैं न्यू कुछ गेल ना देख भी ना लियो, तेरा सासरे रहियो। अरे एक बात और सुन ले, बटेऊ नै कह दे, अर तेरे माँ बाप नै बुलावे, इतना आणा नहीं सै, कान खोल के। बाबू, मैं एकली तू है। अच्छा? अपणी छोरियां ने घर तै बाहर काढण लाग रहा। ना थारे बरगी छोरी भी कोन देखी। हाँ तो फिर मन्ने क्यों कोसै है? ये दोनों रही है रे, इनकी बांह पकड़ के बगा इनने। हाँ छोड़। हाँ, हम तो घर में बैठे हैं, गलती तू करेगी और भुगतना हमें पड़ेगा। जब हमने तेरे ते प्यार तै कही थी कि सबसे पहले मैं जाऊंगी, घर की छोटी छोरी मैं हूँ, तेरे समझ में कोनी आंदी। सब में पहला बड्डी का हक बण्या करे, जब तम किमे मरती होगी ना तो मन्ने आगे ना कर द्योगी। मैं इसा कोई सी भी ना मानी, मन्ने कही थी मन्ने जाण दो, मानी तुमने मेरी बात? असली हर्या है, यो नाश ए तन्ने करवा रख्या है। रहण दे, तू बड़ी नाम नाम की, तेरे में गुण कोन्या। हाँ, तेरे में तो संस्कार भरे हैं, पोटली बांध रखी है तन्ने तो संस्कार है। इब क्या खातर बेइज्जती करवावा, चाले ना बाबू। अरे तो तम मान लो जी, चाले ना, आगे ना हो ल्यो। कोन जाऊं, मैं तो कोन जाऊं, अगर मैं जाऊंगी तो एकली जागी, इन दोनों बेशरम गेला तो मैं कोन जाऊं। अरे, बेशरम होगी तू। अरे, ए, मारूंगा। छोरी। लग जा। लगा ये हाथ ही। ये कहण लाग? मेरी बात सुनो बाबू, कि हम न्यू क्यूकर चले जावां, बटेऊ तो लेण भी कोनी आए हमने। अरे बावली बात ना करे, देख लोग तमाशे देखे सैं, क्यों मेरा जुलूस कढवाओ सो? जहर दे के मार दे इसी छोरी होण तै। अच्छा, तम ए न्यू चाहो के तेरा बाप की इज्जत माटी मिल जा, हैं, और रिश्तेदार तो न्यू भी इज्जत ही जावे है, ये गाम राम देख न्यू कहवैं, बता छोरी एकली जावे, बटेऊ क्यों ना आंदे? अरे बटेऊ क्या, तेरे लक्षण तो कोनी। ओहो, इसा बाप पहली बार देखा जो अपनी छोरियां में कमी काढे है। मैंने भी छोरी पहली बार देखी सै। बहुत हो लिया है। हाँ, क्या कर लेगी ना तो? तेरे गाल पर रैपटा बजा दूंगी। मैं तेरे इसे उल्टे हाथ का मारूंगी, तू धरती पर तो सीधी जागी परमात्मा धोरे। लगाई हाथ, लगाई हाथ। छोरी। बाबू छोड़ दे मन्ने, बहुत उल्टी बोले यार। छोड़ ना, नाश कर रखा है। आज छोड़, आज मैं बताऊंगी ना बड्डी बाहण का रूप है। मैं इनको आज छोड़ दे बाबू। मैं इनको मेरी माटी ना कुटवाओ तम ए। थोड़ी सी शर्म कर रखी है तेरी, और नहीं पता है ना। क्या आज की शर्म कर रखी सै मेरी? आज छोड़ी बाबू एक बार। छोरियो, मान जाओ। ना मेरी माटी छितवाओ, ना मेरी बेइज्जती कराओ। अरे जीण दोगी कोनी। तो तेरी उस दिन होली थी जिस दिन इन दोनों को जन्म दिया था तन्ने, मुझे एकली को जानता, देख तेरी इज्जत। मैं इनको कुछ एक सी जो तम ए। काट दिया तन्ने। चलो। छोरी, चल। आगे न हो ल्यो। चल। मैं इनको कुछ भाई। मैं ये मान जाओ बेटी। चल। गुंजन। बाबू। हाथ जुड़वा ल्यो। हाँ, तो मान गए ना। रुक जा। यो नाश ना बाबू तेरा हो रहा है, तेरा। मैंने तो छोड़ दे। मेरा नाश हो रहा है। इन दोनों ने सासरे जाण दे, मैं तो घर में रह लूंगी। हाँ, घर ना रह लेगी। चल। ब्याह दी, ब्याह दी, तेरा घर वो सै अगला। रह लेगी घर में। चौधरी ने। ओहो, चौधरी लागे सै के? राम राम चौधरी। राम राम जी। आ जाओ। के बात है? दिख गया घर? भीतर ने आ जाओ। हैं? राम राम। राम राम। चौधरी ने, मैं थारे तै हाथ जोड़ के माफी मांगू सूं। बालक सैं ये, इनने गलती कर दी। किसने बुलाई थी? मिल गी जगह तन्ने आण की? बेटा। किस तरह बात करण लाग रहा हूँ? किस तै पूछ के गई थी? अरे एक बार भी मारता है। अरे जुण से घमंड में गई थी ना, उन्हें पायां उल्टी चली जा। हमने जरूरत कोना थारी। हमने बेरा था तम न्यू ही बेइज्जती करोगे, क्योंकि थारे शर्म तो है नहीं। बेटी। काट ले इसने। कोई ना, समझा के ल्याऊं बेटा, तम भी गुस्सा ना करो। समझा रखी है, न्यू समझा रखी है। कोई बात कोनी, बालक सै और बालक तै गलती हो जाया करे, मैं माफी मांगू हूँ इनकी तरफ से। हाथ क्यों जोड़ो, क्यों शर्मिंदा करो हमने? के करां बेटा, न्यू कहा करे, के तो बुरा जाम जा, के बुरा आ जा, मेरा ये बुरी जामगी। इन्हें कम से कम सोचनी चाहिए। तो जीजा, ये अपने पैरां उल्टे आए हैं। हाँ, तो रुक जा इबे, यही पर तो सरपंच बना द्यां। चुप हो जाएगी। शर्म तो कती ए कोनी। शर्म हो तो जाती थोड़ी बिना बताए। अरे एक बात बता, मेरा तो आपके बिना जी कोन लागो, जब आ गई मैं। फिर क्यों जाती? इनकी गैल चली गई थी। ये तो चली गई थी। कुएं में पड़ जाएगी। इब कोन मानूं इनकी बात मैं। तम मेरी बाहण ना हो आज तक। अरे कम तै कम तमने न्यू सीखना चाहिए। यो बूढ़ा माणस की पगड़ी की तो लिहाज राख लियो, हाथ जोड़ता अच्छा लागे है के? बाप समान है म्हारे तो, और थारा तो बाप है। ओहो, के भड़क ले रहा, इनकी तो आदत हो रही है, हम और जब ते हाथ जोड़ता बेटी। तेरा दिमाग खराब है, क्या बोलने लग रही है तू? समझ जाओ। हाथ जोड़ता फिरे, हाथ जोड़ता फिरे, तेरा बाप है वो। तेरा बाप। इज्जत है उसकी किमे? अरे बालक ना रह रही तम। हाँ, क्यों बेइज्जती कराण लाग रहे सो? अरे रिश्तेदारां की इज्जत होया करे सै, अर तम मेरी बेइज्जती कराण नै खड़ी हो रही। तू भीतर लेके जा बाबू ने, हम बात करांगे इनसे। एक बात बोलूंगी बेटा। बिठा बाबू ने, बाद में बोली किमे बोलना हो। ये छोरी थारी है ना, कति खुल्लस में रही होड़ सै, फिर मेरे घर में खुल्लस नहीं मिलेगी। ना जी, इसी शिक्षा तो हमने भी ना दी इन ताईं, लेकिन बेरा कोनी इनके के हो रहा है। कोई बात ना जी, आप तै भी करेंगे बात, अब भीतर इनकी तो जबान ना बहुत टूट रही सै। ए बेटियो। कह दे, वो ठंडा लिया होगा, जा भीतर ऊपर सुत्ता होगा वो, जा। इसा ठंडा। थोड़ी आराम। ए बेटी। एक बात बता, पहलेड़े दिन के समझाई थी तू? तन्ने फिर वो एक काम करया ना, जुणसा ना करना चाहिए था। मन्ने थारे तै कही थी, मैं कोनी करती। अबे उदी रांडे, तो तेरी ढाला समझाई थी, अरे हम की इज्जत से ले देगा, म्हारा इसने मन्या बेरा ना करे, पर तो लुगाई इनकी गेल्या रह के तू भी इनकी बरगी हो ली। अरे तू तो अच्छी लुगाई थी रे, तेरे तै मन्ने कितनी उम्मीद थी। उम्मीद तो मन्ने भी आप पे बहुत थी, मन्ने कही थी ना आप तै, समझी आपने मेरी बात? बताई थी ना ये किसी है, फिर भी आप मन्ने ज्ञान द्यो हो। मेरी बात सुन, आराम तै बिठा के समझाई थी, अरे फेर समझाण लाग रहा हूँ। जो बात जिसी है ना, उसने उस्से तरियां मैटर ने सॉल्व कर दे, फायदा में रहोगी। लेकिन तन्ने बिना पूछे कदम ठाया, खुद तो गई गई, गैल इन्ने भी लेके गई। मैं लेके गई हूँ इन्ने? तो अपने आप चली गई है। यही लेके गई थी जीजा, साफ साफ झूठ बोलण लाग रही है। सही है भाई, झूठ भी बोलण लाग गई मेरे तै। अब बावले हो रहे हो के? मैं बावला हो रहा हूँ, हैं? मैं बावला हो रहा हूँ? अरे, अक मैं हो रहा हूँ बावला। समझ में कोनी आती एक बार की। ले लो ठोसा। चल भीतर। देऊं तने ठोसा। ऐसा मारूंगा घुमा के। इनका चक्कर में तुम मन्ने मारोगे? शर्म कोनी यार थोड़ी बहुत। डग जा, क्या कहता है? खुई जा। जा, साली से नहीं थोपड़ा में ना खून बाहर होगा सारा। चल, भीतर हो ले। मेरी माँ तै कहूंगी। आ तू जा, आई माँ आली। शर्म ए कोनी, जम्मा खो राखी है सारी। के लागे सुधर जाएंगे? भूख लग रही है यार। इब क्या तो बुड्ढी सी फूकी बैठी है, मुंह लटका के। भूख लग रही है। फिर मैं बना के लेके आऊं किमे? ला दो। अच्छा, तू बैठ के खाओगी, मैं बना लाऊंगा। तो थम इतना सा काम भी नहीं कर सकते क्या? कितने दिन में करता ही है। अरे नू कह, तू बना के लिया, मैं खा लूंगी, है ना? बहुत बढ़िया सोच है तेरी तो। तो थम तो जणा बहुत लेण गए थे ना मन्ने। हाँ, ले गया हूँ, इसे काम कर कोन राखे थे ना भागवान तने। हाँ, मैं तो सिर पाड़ के गई थी ना। इतने दिनां में घर तै आई हूँ, फिर भी नू कोनी कि प्यार तै बात कर लूँ। इब भी इल्जाम लगाण लाग रहे ऊपर। और सच्चा इंसान कदे भी इल्जाम बर्दाश्त नहीं कर सकता। उस तै पूछ के देखो, उसके दिल में क्यूकर चुभे है। बहुत सच्ची है, हरिश्चंद्र की औलाद है तू, है ना? बोल इब, चुप क्यां तै है? एक बार आदमी पर तै भरोसा और विश्वास उठ जा ना, फिर जिंदगी भर ना बण्या करता। तन्ने बेरा के इस बात का? किसे छोरे को लेके भाज गई थी क्या मैं? अपने घर ही तो गई थी। या ए कसर रह रही, यो काम और कर दे फिर। यो तो तम ही करो, सब देखूं हूँ जो मंडेरे पर चढ़ के वो पड़ोसन की छोरी का लाइन मारो हो तम। मैं न्यू कोई थाप मारूंगा, भतीजी लागे मेरी वा नेक में। मुंह संभाल के बोल्या कर, एक तो जो मुंह में आया वो ही काढ दिया। ओ, भतीजी भी नू कहेगी, "हाय डियर।" फिर के बात हो गया यार, वो बालक सै, नाइन्थ क्लास में ही बे। ठीक सै, तम सच्चे हम झूठे। सच्चे हम झूठे। देखो, मेरी बात सुनो, मन्ने बेरा है, जब तक हम इस घर में रहवांगे ना, या लड़ाई नू ए चालनी है, क्योंकि इस घर में शांति तो सै कोनी। और मैं तमने सही कहूँ हूँ, अलग रहवांगे हम तो। के? एक बार दोबारा कहिए या बात, कान के नीचे एक आओगा स्पोर्ट। अरे म्हारे कौन से भाई भाई के खून बाज रहे हैं जो न्यारे होवां? अरे जब तू तड़ाक होई ना, वा भी थारी बाहण बाहणां की होई है। तो मन्ने थारे में थोड़ी कमी काढ़ी, मैं तो अपने में ही काढूं हूँ कि वे मेरी बाहण इसी है, वे दोनों की दोनों घर बसाऊ कोनी वे। चाहे किसी हो, तेरे तै तो दोनों की दोनों बड्डी हैं, और तेरा सामी बोलना 1% भी कोनी बनता। अच्छा, तो उनकी सुणूं? हाँ, सुन ले। क्यों सुनूं? सट्टा बाप की हो जाएगी। मेरे पे नहीं सुनी जाती, बात खत्म। ठीक? खत्म है। हाँ। उरे मैं, मतलब, मैं तो नू ब्याह करवाया था, अक वहां से माँ बापू साइड कोन लेंदे, आगे खसम साइड लेवेगा। मन्ने के बेरा यो भी उन्हीं का दीवाना निकलेगा। थारा हो गया रिवाज, कुणबा तै आटू पाट रहना, अलग रहना, म्हारा कोनी। हम भाई भाई इकट्ठे रहवांगे और आगे भी रहवांगे। तू नू क्यों नहीं कहता कि मेरा दिल उन पै आ रहा? मैं नू कहूँ, इब्बे घेटी बीच की मार दूंगा, बता दिया। मारेगा ही, बुरी लग रही मैं। मेरा तो मन भर गया तेरा। मेरा किते मन भरा? और जब ढूंढ बसाणा हो ना, तो यो घर पड़ा, और ना बसाणा ना, साला उजाड़ के इतने दिन में आई है, फिर चली जा। हाँ, तेरा के फर्क पड़ा है? मन्ने बेरा है, तेरे मन में के चल रहा। दूसरी लुगाई लाना चाहवे तू। मेरे मन में इसी किम्मे बात कोनी, और मेरा तो एक बार ब्याह हो गया तो हो गया। बात सुन ले, चाहे तू मर भी जाएगी तो भी मैं दोबारा ब्याह ना करूँ कदे, तेरे बहम हो। प्यार तो करा, बस डोंडरे करके दिखा रहा। किम्मे डोंड रे कोनी, सुथरी ढाल रोटी बणा अर खा, अपणा जीवो अर जीण दो दूसरां नै भी। चौधरी साहब। हाँ जी। एक बात बताओ मन्नै, थमनै थारी छोरियां की बेरा थी, कोई गूंगी, कोई बहरी, कोई बोलणी, हैं? फिर मेरे घर में क्यों बिघन मचवाओ थे? चौधरण, मैं न्यू सोची, अक बाळक सैं, ब्याही कोनी सैं, तो ये अड़बाद करें सैं, ब्याह पाछै इन पर जिम्मेवारी पड़ेगी, तो ये भाई सुधर जाएंगी। फिर के बताऊं जी, मैं तो थारा आगे हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, और तो के बता सकूं। थम तो चौधरी के माफी मांगो हो, मेरे फूल से बाळक हैं, अर तीनों के तीनों तेरे घर में दे दिए, हैं? दुख तो मन्नै भी बहुत घणा है जी, अक मेरी छोरी ये हरकत करे है ना, बस। अरे जिद्दी सै इनकी, और किम्मे बात कोनी। ना जी, बाकी करम फोड़ दिए मेरे तो कती ये। चौधरण, ये मेरी सुणो आप, ईब सै थारी जिम्मेवारी। हम तो छक लिए इन्नै समझा समझा, इब ताम इन्नै प्यार तै समझाओ सो, अक धमकाओ सो, के करो सो, तामनै राखणी सै, चाहे मार के दाब दियो, मैं उलाहणा लेके नहीं आऊंगा। ना ना चौधरी, इसा काम हम क्यों करांगे? थारी बेटी मन्नै के खारी लागै है, ना मेरे छोरा नै लागै। बेटी के अधर तो पड़े हैं। रही बात म्हारे में गलती लागै ना, तो थारा जूत अर म्हारा सर। बाकी मैं तो हाथ जोड़ के ये कहूंगी, अक समझाते रहियो। चौधरण, समझाण में तो हमने कसर कोनी छोड़ी। तम के सोचो हम समझाई कोनी? मैं के न्यू चाहूँ अक मेरी इज्जत खराब हो? फिर न्यू कहा करें सैं, घर आले की कोनी मानना कई बाळक, अर बाहरले की मान ले। तो बस मैं थारा आगे हाथ जोड़ूं, थारी कोई गलती कोनी 1% भी, सारी गलती सै मेरी छोरियां की। अर देखो जी, कोई सा माँ बाप कोनी अक जो आपके बाळक नै शिक्षा नहीं दे, संस्कार नहीं दे, लेकिन बेरा कोनी इनका पल्लै क्यों कोनी पड़ रही शिक्षा, या बात समझ में कोनी आई जी। ये बस थारा ए आसरा सै जी मन्नै तो। ना चौधरी, हाथ तो जोड़ो मत ना, समझाण की पूरी पूरी कोशिश करूंगी। अर रही बात बेटी तेरी के, बेटी मेरी सै इब। ठीक। मैं भी न्यू चाहूँ मेरे बेटा का घर बस्या रह जावे। हाँ, इनकी कलेश में मैं बड़ूं नी गी, मैं तो कान बहरा करके बाहर लिकड़ आऊंगी। बस तो चौधरण, के बेरा सुधरे जा अर इनका अक्कल लाग जा, अर हम तो है ना पाप के माँ बाप सां, धर्म की माँ तो ताम ही सो। बस। हाँ, अर थारी मान जाएंगी बस, और किम्मे कोनी चाहिए। हाँ, मैं भी न्यू चाहूँ अक मेरी बेटी सुख तै रह, आराम तै रह, और माँ बाप नै के चाहिए? हाँ चौधरी, सुथरी बात करी थमने भी। अर ये बोल में बोल राखियो। हाँ बस जी, our new कहा करें हैं, एक तै भला दो। तो पहले तो मैं एकला था, इब ताम भी किमे सहारा लाओगे ना, अर भगवान सुण लेगा, तो के बेरा इन्नै सुम्मत आ जा, अर ये सुथरी ढाल रहण लाग जा, अपणा घर बसा ले। आ जावेगी, टेंशन ना करो। उम्र की गैल हाण हो सै, ज्यूं ज्यूं उम्र बढ़ेगी ना, ज्यूं ज्यूं स्याणपत आपा आती जावेगी। चलो। अर चौधरी, चाल चा बणाऊंगी, पियो। चलो ठीक। और टेंशन ना ल्यो। आ जाओ जी। हाथ छोड़ मेरा। जाणा है तन्नै, अलग रहणा है तन्नै, वो गेट पड़्या, जा सकै है, कोई कोनी रोकै। के हो गया इब? के हो था? लक्षण तो बेरा है तन्नै तीनों के, तेरे बेरा, इनके बेरा है। भाई, इनकी जो डिमांड है ना या बाहर रहने की, पूरी कर दे, बाहर यहीं ही रहेंगी, हम नहीं। तो हम क्यों जावांगे? पागल थोड़ी हम बाहर जावांगे। क्यों ना जावे? तन्नै मेरी गैल घर ना बसाणा? घर बसाण के लक्षण है तेरे? एक भी कर्म करे ऐसा जो तेरे गैल घर बसाऊं? हमने तो तीनों भाइयां नै ये पां की जूती समझे हैं, पर थारी नॉलेज खातर बता दें, म्हारा तीनों भाइयां का इतना प्यार है, यो जिंदगी में गलती तै भी अलग नहीं हो सकता। तो प्यार तो आप मेरे ते भी करो ना, सात फेरे ले रखे आपां ने। सौ बातां एक बात है भाई, ये दोनों जावेंगी ना घर तै, तो रहणा इसने भी कोनी आड़े। मन्ने के कहो हो, मन्ने के कही है? इनका इल्जाम मेरे पर थोपण लाग रहे हो। कोन्या बैठाऊं दिमाग में। कोनी बिठाओ ना। तो देख, वो रास्ता पड़्या स्यामी, अर इस तरह चली जा, जिस तरह आंधी में खाली पानी की बोतल कोन जाया करे उड़ती नू। चल। जीजा, करो ना उल्टी बात थम। आराम से टिक भाई, चुप है। राम राम चौधरी। राम राम तो ठीक सै जी। देखो न बाबू, क्या रहे इन बटेऊआं में। अरे बाबू, ये बंदा हूँ रवे है, ना लड़ाई करती ना झगड़ा, फिर भी इनका बेरा नी के सींगों माटी ठा रखी इन्हां ने। बेटी, बिना बात के फोन कोनी करे। बाबू, बेरा है इनका। मैंने रिकॉर्डिंग भेज रखी थी थारे धोरे। हाँ, हाँ, सुन लिए होंगे लक्षण सारी आगे। अरे एक बात और सुन लो, तम बेटी सुथरी ढाल को रह सको ना। आज थारे कारण, थारी चिंता में थारी माँ अस्पताल में सै और बहुत सीरियस हो रही सै, उसने छोड़ के आया सूं मैं। इब सोच ल्यो, क्यों तो इनने दुखी करो और क्यों मन्ने दुखी करण लाग रही सो। बाबू, मन्ने बेरा है, इन दोनों की वजह तै होया है यो सांग, और इन दोनों के खसम इनने घर से बाहर काढ़ा है। तन्ने शर्म नहीं आती रजनी, कदे नहीं सुधर सकती। माँ की क्या हालत है, फिर भी तू भौंकण रही कुत्ती ढाला। ओहो, तन्ने शर्म आवे है? नू देख ले, तेरा खसम तन्ने घर तै बाहर काढण लग रहा ना तो कि मेरा। लोग चाहे धक्के मार, चाहे किमे करे, तू कौन है कहण आली? तो बसा ले ना उन्हें ढूंढना है। तन्ने बसा लिया, मन्ने झंडे गाड़ दिए। मन्ने तो बसा रखा है। बकवास कर रही। मन्ने बसा रखा है। हाँ, दिखा रे। इब तो चुप हो जाओ, थारी वजह तै बूढ़ी लुगाई अस्पताल में पड़ी है। इसका नाश जा रहा है, जब देखो लड़ाई रख गया रे। ओहो, तन्ने तो बहुत घर बसा लिया अपना। तेरा खसम देख ले, तुझे अपना के भी राजी कोनी, और उसका देख ले, उसे छोड़ने को तैयार बैठा है। हाँ, तेरा तो राख के राजी तने। मेरा तो राख, अरे! मेरे बकाए माँ का तोड़ा। चुप हो जाओ। ए, शर्म कर लो थम। डॉक्टर का फोन। हेलो, हाँ, हाँ डॉक्टर साहब, हाँ, के कहण लाग रहे हो आप? क्या हो गया बाबू? डॉक्टर साहब, हेलो। बाबू, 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 क्या हो गया? बाबू। बाबू, बता तो के बात हो? डॉक्टर के बोल्या? थारी माँ कोनी रही इस दुनिया में। आज तामी बिना माँ की होगी। ना बाबू। और बेटी, बाबू। थारे कारण मरी सै, ना वो मरती नहीं, तो हमने पीहर में भी नू रख्या, और सासरे में भी नू रख्या, बाबू। और इब भी नू रखो ना, तो थारा बाप भी नहीं रहेगा। बाबू, कोनी लड़ां हम। कह दे ये बात झूठी है। ना, क्यों ना लड़ो? झूठी कोनी बेटी। आ या मजाक में मिली तसल्ली? इब तो डूब के मर जाओ, थारे लखणां कारण थारी माँ गई है। बाबू, कह दे या बात झूठी है, माँ का कुछ नहीं होया। ठीक सै बेटी, थारा जी में आवै ना वो करो। आज ते पाछे मैं भी नहीं कहूँ थामने। आज पाछे मैं थामने किमी हाँ की ना कोनी कहूँ, थारे जी में आवै ना वो करियो। बस नू भूल जाइयो अक थारे माँ बाप इस दुनिया में थे कोनी। ना बाबू, ना बाबू, हम आज के बाद लड़ाई कोनी करेंगे, तीनों बहना मिलजुल कर रहेंगे। हमने माफ कर दे, या गलती दोबारा कोनी हो। इब के गलती मांगे है? सांप लिकड़ गया लकीर ने, पिट्टी जाओ, गई वा तो इस दुनिया तै। इब थारे कह तो हो के, नू तो बता दो। बाबू, माँ गई और इस बाप ने कोनी खोणा चाहवां हम। हम नहीं चाहते इस कलेश में तुम भी अपनी जान गवा दो। आज के बाद हम सच में लड़ाई कोनी करां। कोनी करो ना? गलती होगी म्हारे पे। तम एक काम करो बेटी, थारा बाप के सिर का हाथ धर के ना और कसम खाओ, अक सुथरी ढाल रहोगी और किम्मी कदे भी नहीं करोगी। कदे भी शिकायत का मौका कोनी दे। तो रो ना इब, सुनो, थारी माँ ठीक ठाक सै। हाँ, बस मन्ने तो थारे या अक्कल लाणी थी। क्यों, समझा समझा हार लिए, सारे बाजे बजा लिए, लेकिन थारे कोई पत्थर नहीं आई, ना थारे समझ में आई। बस यो आखिरी हथियार था, माँ नू समझ जा, समझ जा। या बात मन्ने कही थी बाबू तै, माँ नू तो ये मानदी कोनी, के बेरा नू ये मान जा। अरे कोशिश करियो, जो तमने करया है, आगे ना करो, और जो बाप ने कही या कदे असलियत में ना हो जाए। हाँ भाई, यो ध्यान रखियो बेटी। इब हम इस घर ने अपना घर बना कर रखेंगे, ना ना अलग होणा। हाँ, मिलजुल के ना और प्रेम ते रहो। हम भी न्यू चाहवां हां, म्हारी बेटी आराम ते सुखी रहे। बाबू, इसी गलती दोबारा कोनी होवे, हम सारे घर ने जोड़ कर रखां। चलो बेटी, दोनों थारे मिलकर करांगे। समझ में आ गई ना? दोनों नहीं, तीनों। तीनों। और नू कहा करें हैं, सवेर का भूलोड़ा सांझ ने घर ना आ जाए ना, तो उन्हें भूलोड़ा कोनी कहा करें। इब भी थारे समझ में आ गई, तो कोई वा बात कोनी। क्यों, इब तो टेम सै, बखत सै, थारी सारी जिंदगी पड़ी सै। मैं चाय लाऊं हूँ बना। ना, मैं चाय बना के लाऊं। मैं लाऊं हूँ। हाँ, इब तम लड़न ना लाग जियो। हैं? ठीक सै बेटा, हैं? तमने कही ना, उस तरह ये ठीक हो गया, ना तो थारा भी उजड़ रहा था और म्हारा भी उजड़ रहा था। बाबू, कोई अपना घर कोनी उजाड़ना चाहता। हाँ, मैं तो हर तरीका तै नू सोचूं था, किसे ढाल ये मान जा, मान जा। मैं तो लास्ट में थारे ते फोन करके कही। चलो बेटा, नू कहा करें हैं, 100 डले मारे ते एक लाग गया, वो लाग गया और सुथरी ढाल हो गया। चौधरण, बहुत बढ़िया हो गया। इब सै ना, ये थारी बेटी सै, तो हमने राखणी सै। चिंता ना करो तुम, चलो बैठो। मौका भर दूं? हाँ, भर ले।